बड़ी भाई। हाँ जाए बड़ी आज हमारा भगेरन भाई कने हवा आज भाई इसे झाड़ झुट्टी कर लियो कि दोस्त कने जाए के बा। अच्छा खाए के हवा आज भाई कने कथी कुछ है का? दोस्त कने वो बर्थडे वाला भोजवा हम बाहरे न रही। अच्छा ये है तो कलन की करोगे दोस्त बाकी बाऊ आज भाई यही से जाए बोलिए। तो हम वही तरफ जा रही है, ले ले चलो। चलो बैठा चलो भगेरन भाई बोला के पूछे अब सब बढ़िया बा। बढ़िया बात सुनाओ ना मैंने अभी तक नहीं लगाई नहीं ना आवे जाए में का दिक्कत होको तो रास्ता पर के लिए लेट उठ हो गेल। अच्छा अच्छा कोनो बात करके सब कुछ रेडी बा। पूरा रेडी बा तोरा इंतजार कर रहे हैं कि कितना देर रहेगा हमारा दोस्त। तो हम तो पहुंचे गेली अब रवा जल्दी करो। हां बस भैया खाना वाना रेडी हो गया लगता है, भेजा ना कहो भाभी के निकाल के देवेला। चलो दोस्त आओ गरम बा बड़ी टाइट व्यवस्था बा नम स्पेशली हमरे ला रहने वाला तोरे ला स्पेशल रहबे कैला का पार्टी हमर छुट्टियों नु गेरला। अब हम लगा के सब अपने ना लगा कौन बात तो हम बा। हां वो बात हो आई के मामला में सब राउंड ना ना हो गया हम लगा के कम बोल कम ना लगा यहां खा बना के खा। हां देख बोलिया शुक्र के दिन आज हम हमरो तरफ से इनवाइट बरौआ रे। ये शुक्र के ये सामने वाला शुक्र के। हां बस काम हम से थोड़ी हम तो फिर बाहर निकल। अच्छा ठीक बा सब बात हो गया सामने काल ठीक बा एकदम ठीक कवर चलो साले हमरे घरे कितनी टाइट कब हां खाए में कोई दिक्कत नहीं। ओह नो चलो खा लो दोस्त चलो जाओ तका चौपट का हो जाए। ठीक बा दोस्त ठीक बा कब निकले ले अगला एकदम शुक्र के दिन याद कर कर हुआ चला। हां हां हमार याद बा लिखा गेला काहे लेट हो जाई ये ले निकलई बारी आय मोहि दिन खूब बात विचार होई अपन। हम तो कह दे गेले भाई बाबा कने सेवा सत्कार में कोई कमी नहीं खाने का कोई कमी होबो न करी। आ दोस्त यहाँ कोनो शिकायत तो के ना भेला। ना ना कोई शिकायत तो पूरा मस्त एकदम जे बोलैली दोस्त जे उम्मीद रहे पूरा। ओह माय गॉड चलो दोगो बात से हम सीना बर्बाद हो गेला। ठीक बात ठीक बा प्रणाम चाचा खूब खुश रह बउआ, खूब खुश रह। का समाचार बा हो? ठीक बा तू अपन कहा ना ठीक बा बढ़िया बा बउआ बढ़िया। कह का कैसे कैसे आयल? ऊ हमर दोस्त बोलल रहा ना इनवाइट दिल रहा ना पार्टी ला करे रहा ना बारन के ना घरे। बेचन हां अब घरे बा कि अपना तेरही से कहीं गान मरौले बा पार्टी करे तो उहे सब्जी घर में बा कि कहीं घुमाई बा। ना अभी हम बात कर लिया फोन से तो करे कि घरे हमारी दोस्त आओ बोलवा हो हाँ। तोय बोललवा हो। हाँ, बोलल तो रहा। देखा जाके घर में कथी झाट बा पार्टी करे बहाना तोय अच्छा, बोला देखिले, लेलन घर में कुछो बा दिन भर बउआ आई रहलन घर में कुछो झाट देखे आ तोहे बोला लेलन दिन भर तेरही से गान मरई जहां तहां घूमी रहन आ तोहे पार्टी में बोलौले बान हम कमाई परेशान भेल बारी। क्या देखा बुलावा उनके पार्टी कैले बारी कमाई हम रहे दिन भर साला घूमी मतलब कि जहाँ तहाँ से आदमी बोलाइए हमरा के परेशान को रख देले बा। दोस्त बारी घर कि ना हो। हाँ भगेरन भाई हाँ दोस्त बारी आ गेली रहुआ बड़ा लेट कैली आए में रहुआ वही ओवर से हम लोग इंतजार करे चलिए। साइकिल से आवे के होखेला तो लेट होबे करी। अच्छा रहुआ लेट कैली हमरा में कोई लेट नहीं माने पूरा व्यवस्था फुल बा तो चल जल्दी करू तो ना ऊपर तो जगह सब भरल बा सामान निकाई भर जाते गर्मी के दिन बा हवा लागी फरस रही। हां हम लोग जहां पहुंच तो खाए के बा एक नंबर व्यवस्था बा दोस्त कहे के बात बा। चल जा बैठल जा दो कमी ताकि ओने ठीक रहत घर में ओने जगह नहीं जा साफ जगह नहीं क्यों नहीं यही पर बैठो ना जाओ हवा लागी बढ़िया रही भगेरन भाई बैठो बउआ ले ले आप व्यवस्था। कई बार दोस्त रहुए ले लिए स्पेशल व्यवस्था करा के वो पानी ले आवा खुशबू भी बड़ा बहुत वो बात बड़ा दीजिए खुशबू बा
चलो दोस्त तो शुरू कर जाओ। हाँ रुक जाओ एक मिनट तनी हमरा गिरावे उड़ावे के पड़ेला किराए को केला हाँ कौना गिरे हो जाए वो तो बाबूजी बारे ना भिले बाबा के गिरावे बाबा के गिरे बोले। ई देहाती परंपरा बा अच्छा अच्छा शुरू करू दोस्त चलो चलो शुरू करिए। दोस्त हाँ बाबूजी ठीक बारन नु हाँ हाँ ठीक बा अब तो जानबो कइले कि बूढ़ पुरनिया हो गेलन अब हुनकर पूरा भार हमरे करे के पड़ले वहाँ से कुछ होखा लेना हम ही सब कुछ करी ले। तो ये दोस्त आ लड़का सा लड़का सब बड़ा बढ़िया बा जो बा सब ठीक बा सब दोस्त आ लड़का से के पढ़ाई लिखाई पढ़ाई लिखाई में कोई पसंद नहीं चले बारी सबके प्राइवेट में पढ़ावैले 2 गो लड़का बा एगो के पढ़ावैले बाजितपुर एगो के पढ़ावैले गिजास। खाइतो रहो दोस्त खाइतो रहो लेट ना करूँ। अच्छा दोस्त रउआ सरवा के नौकरी लागे वाला रहे से ऊ साला के मत पूछो इंटरव्यू में जहाँ जाले तहाँ साला फेले कर जाले ऊ कहूँ लगेगा कि हमारा हमरो से पैसा ले लेके कहले कि जब हई करे तो हई करे बाकी होकरा सक्सेस ना मिले वाला लगेगा कि साला कहियो बाहर में नौकरियो करियो नु यहाँ ना होए वाला बात सरकारी नौकरी ना देवे वाला बात हुनकरा खाई रहो दोस्त सुन ना अब समाचार जमीनवा जो लिखाए वाला रहे लिखा गया कहाँ से लिखाई ससुराल के पाई से लिखाए वाला बा कभी सास के तबियत खराब कभी ससुर के तबियत खराब तू हम का करूँ हम अपन का लिखाऊ थे तुम कहली के लिखाए को कहले तो बस तबियत के बहाना से लोग ले ले हमारे पैसा। ओ दोस्त खबर और कुछ चाहिए ना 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 बउआ अगर दोस्त खाई खान का दो आओ ना ना हो गया मंगवा दो ना हो बहुत चले जा बउआ गजब हाल दो साथ लोन का और उ करवा जा खाइबे ना कलिए तो हाथ कटी दो व्यवस्था ठीक रहला का वहाँ पे बढ़िया लगा कोई दिक्कत फिर बोला हम रउआ के हाँ, समय हाँ। आवे दियो फिर रउआ के बोला नहीं ना मेरे जितने भी लड़ने वाला ना ठीक ठीक दोस्त दिक्कत ना मानम ना कोई हम दिक्कत पैसा नहीं जे कमी रहला का दोबारा से पूरा हल्का फुल्का कमी रहला का दोबारा पूरा फुल व्यवस्था रही ना अभी तो कुछ कमी ना महसूस कर टाइम से निकल जाओ दिक्कत करो ना ना दिक्कत नहीं प्रणाम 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 गजब दोस्त बा साला हो हमरा घरे गेल रहे तो ये कहीं थोड़ी खाएला साला भोर पेट खाएला अपना के यहाँ बोला के सब अपने खा गेला आ पूछेगा कह कि व्यवस्था दोस्त ठीक बा नु जाट व्यवस्था बा आ ऊपर से कहेगा का कि दोस्त फेरो वही है ई साले के दूरा पड़ो नहीं तो आवे वाला बाड़ी दोबारा। नमस्कार प्रणाम भोजपुरिया समाज हम बेचैन और हमरा साथे शशि जी कैमरामैन एडिटर हमरा उम्मीद बा कि वीडियो रउआ सबके बेहद पसंद आयल होई तो एकरा लाइक करी और कमेंट करी। अगर हमरा चैनल पर रउआ सब नया हमारी तो ललका बटन के दबा के सब्सक्राइब करी और बेल आइकन के दबा के रखी ताकि हमार हर आवे वाला वीडियो रउआ तक आसानी से पहुँचत रही। तब तक के लिए नमस्कार।